सारी साथण सखियां ने मेरा राम राम। और मैं थाने सुणाऊं, बैसाख के महीने बैसाख न्हावां नी जण पीपल नीची बड़गी र पीपल की र सारी बात सुणां हां। तो एक बांदरी की बात एक सुणां हां। तो मैं बा थाने बांदरी की बात कहूँ। मेरी बांदरी की बात तो गौर हूँ सुण्या और मेरे चैनल ने शेयर कर्या, लाइक कर्या, सब्सक्राइब कर्या। एक राजा हो तो बो के करतो, दिन के सारा पहली जाके रे जळगे मां नहाण जातो। बैसाख के महीने रोज ही अंधेरे 4 बजे उठ रे नहाण जातो। नहाण जातो पण बिऊं राजा हूं पहली नीर हालेड़ो लागतो बिने। राजा सोच्यो, मैं घणो ही अंधेरे उठर आऊं, पण कोई मेरो ही खातो है जको बो मेरो ही पहली नहाण जावे। राजा के छह ब्याह करेड़ा, तो वे छवां के ही आस औलाद कोनी, निपुत्रो हो। तो वो पुत्र के खातर बैसाख न्हातो। राजा सोच्यो, भाई को तो आपां बेरो ल्यां, कोई आपणो ही दुखी बैठो है जको बो आपणो ही पहली नहावे। तो संतरियां ने भेज्या के संतरियो, मैं जाऊं 4 बजे, पण कोई मेरो पहली नहाण आवे, नीर हालेड़ो लादे, इको थे मने कोई बेरो द्यो, कुण नहाण आवे? गया तो बैठ गया, बैठ गया, पहरादार बिठा दिया गांव की गेट पर। तो अब गांव की गेट हूँ तो कोई बारे निकले तो बाने लादे नी, तो बा देखे गांव गेट में किनी निकलते देख्या कोनी नी। दूसरे दिन गयो नहाण ने, नीर तो फेर ही हालेड़ो लाद्यो। अरे संतरियो, थे तो नी जको तो कोई थारो छुप र ही उड़ गयो, पण नीर तो हालेड़ो लाद्यो। तो राजा जी, म्हे तो अभी गेट पर पूरा जागता रह्या, गेट के ऊपर तो कोई गयो कोनी नी, कोई आसपास कर गयो है तो तड़के यां के करस्यां, समुद्र कने बैठ जीस्यां तो बीके ध्यान राखस्यां, भी कुण आवे। तो आपको के कर्या, दूसरे दिन गया तो भी जळ के कने बैठ गया, नीर के कन्ने बैठ गया, भी कोई बड़सी तो आपां देख लेस्यां। ऊपर एक पेड़ वे, भी पेड़ पर बा बांदरी बैठी वे, बा पेड़ ने पकड़ के झड़क दे बीके मायने, भी जळ के मां डुबकी लगा जे, डुबकी लगा जे और केवे, बांदरी बैसाख न्हाऊं, राजा जी स्यूं पहली न्हाऊं, सुआ फेर के तड़के न्हाऊं, राजा सो भरतार पाऊं, एक बेटो 78 पोता पाऊं। ओ नाम लेके रा पाछी आपकी डुबकी लगा के पाछी भी पेड़ पर चढ़ जे। राजा तो आयो, आयो और बोल्यो, अरे आज तो थे कन्नी बैठ्या, अर फेर ही नीर हालेड़ो, कुण न्हायो? बोल्यो, कुण न्हायो? वो तो मैं थाने बता द्यां, न्हायो जके के सागे थे के करो? बोल्यो, जे कोई मेरा हूँ पहली न्हायो है नी, वो कोई मेरा हूँ दुखी है। मैं दुखी हूँ बेटा खातर, और तो धन दौलत घणो ही है, पण धन दौलत हूँ के हुवे, जे धन सामणियो ही कोनी तो मैं दुखी हूँ। मैं तो जे आदमी न्हावे, आदमी की वस्ती में है, न्हावे तो बिन मैं आधो राज देस्यूं, स्त्री रूप में है तो मैं बीके सागे ब्याह करस्यूं। बोले, राजा जी सोच समझ के बोल्या, बांदरी न्हावे के। दूसरे दिन के एक वो राजा खुद ही बैठे बोले, थारी तो कोनी मानूं, मैं वचन ही बुरा दे दिया रे, मने वचन पूरा करना पड़सी, तो थारी तो कोनी मानूं। भी राजा के नहाण वालो टेम होयो, ज्यूं पहली बात तो दरखत के ऊपर उतरी, छबक दे उतर के, बांदरी बैसाख न्हाऊं, सवा फेर के तड़के न्हाऊं, राजा सो भरतार पाऊं, एक बेटो और 78 पोता पाऊं। है तो भी मंत्री झूठ तो कोनी बोला, है तो आ बांदरी, वचन दे दिया, ई बांदरी सागे ब्याह करनो पड़सी। पण कोई बात कोनी, एको वचन ही तो चोखो मांगण लाग रही है। आई तो कह मंत्री वन बोले, भाई हाँ, थे सच्चा और मैं भाई सच्चा हो और मैं मेरा वचन निभास्यूं। बांदरी सागे ब्याह कर ले आग्यो, आगे छह राणी, बे घणी हंसे के देखी राजा के राम निकल्यो है, राणी राजा की है जो कोई राजा की कंवरी ल्यावे, दास दासियां की दाई आजे तो ब्याह ले है। पण कितो राजा बावळे बांदरी दाई आ गयो, बांदरी सागे ब्याह कर लियो। तो बचना को मार्यो बांदरी हूँ ब्याह करा लियो, ब्याह करा लियो भाई, घण घणेरा दिन हो गया, बांदरी तो माँ बनण आली होगी, माँ बनण आली होगी। जना बा राणियां तो ठा लाग गयो, बोले मरोगा आपां तो लुगाई, आपां बेकदरी होगी, रा बांदरी दे तू राजगद्दी राणी बनसी। अरे इंगे तो बेटो जी तो ई कत्ती कदर होसी। का आपां इन चालां पे थोड़ी थोड़ी इंगे साग बात तो करां, जो आपां की जाणन तो लागे, आपणी बात मानण लागे। तो यां करते करते बने करके करियो, राजा ने कह्यो के राजा जी, मैं माँ तो बनण आली हूँ, पण मेरे की थारी राणियां तो मेरे हूँ बोले ही कोनी, मेरा कोई दुख पाछ होई तो मैं थाने बुलास्यूं कियां के। जना वो बांदरी गल में घंटी बांध दी, तो घंटी बजा दे नी जन मैं आ जीस्यूं। के ठीक है। तो लुगाई विंग चलाकी काढ़ ली, अकल काढ़ ली विंगी। तू बुला देखां तेरी घंटी हला, और बुला तेरे राजा ने, मैं तो देखां भी तेरी घंटी हलाते राजा आवे के। बांदरी भाई टणक टणक दे घंटी हला दी, वो राजा तो खड़क दे आ गयो। राजा ने के ठा ओ भी राणी ते बिंगे सागे बापड़ी सागे मजाक करे। के बात है बांदरी, के बात हुई, के तेरो दुखा पाछा? बोली, ना मेरो दुखा पाछा की कोनी के। अतन बो आयो नी जतन बे राण्या तो होगी दूर है, बिठा ना लागे मारो, भी मैं कही हो है। के ना दुखा पाछा तो की कोनी, मैं तो घंटी हला के बेरो पाड़्यो, भी मेरी घंटी हलाणा राजा आवे के जे रे, मैं हलाई थे आ गयो। बोले, ओ घंटी हलाणा आज तो आ गयो, पण काम तो थे माड़ो ही कर लियो के, आ घंटी हला के तो काम खराब ही कर लियो। आगे की तो अभी के होसी राम ही जाणे। यां कह के रे उड़ गयो। भाई घण घणेरा दिन टप गया, 9 महीना हो गया पूरा, तो बांदरी तो भाई बच्चा देण वालो दिन आ गयो। टेम आ गयो तो बांदरी के दर्द आवे, इन्ना बिना दर्द होयो जन बांदरी तो बापड़ी घंटी घणी बजावे, घंटी घणी बजावे जन बी घंटी हूँ राजा आवे कोनी, नी घंटी सुणे जना कहे के आ तो बांदरी वाली घंटी है, जद मर्जी जद घंटी बजा दे। घंटी बजाणो आयो कोनी, आयो कोनी, बांदा राण्या ने मौको मिल गयो। न बोली तो यां करे, टाबर हुवे नी जन माँ आँखूं देखे कोनी, ते पट्टी बांध ले। भाई राजमहल में रिवाज होता होला बापड़ी बा, जानवर ही बिन के ध्यान हो। तो बापड़ी के वो होयो तो घणो ही छोरो हो, पण वो भाटो ल्यार सुणा दियो, सुणा दियो और वो ले जाके बिन दासी ने दे दियो। दासी बापड़ी मारने तो जी करियो कोनी, को मार के खंदा के मां बूरी आई। बांदरी के तो पत्थर होयो है, के बांदरी के भाटो होयो है। यां कह के भाई बापड़े राजा ने शर्मिंदो कर दियो, शर्मिंदो कर दियो। जना वो कहे भाई, वो राजा मन में विचार करे, बांदरी को वचन झूठो तो कोनी जे, पण के ठा किसी करणी, के ठा के टेम की करणी हो, तेरे कोई ओ कड़ाप चिपेड़ो है नी हो, तेरे वजह ही बापड़ी के होयो है। तो इयां कर कर भी बांदरी को तो वो लाड बियां ही करे, वो हजारों ओळमो हो, वो आप पर ही डाल दियो। तो आपकी के करियो बा, एक बे कुम्हार कुम्हारनी हा निपूतरा, बे गया दिन के दिन गई माटी ल्याण ने के भाई आपां अंधेरे अंधेरे माटी लियावां। खोदण लाग्या नी जतनी बा हांडी निकली, हांडी निकली तो बोली, एक इंगा नीचे तो देखे ना हमारी हांडी है। डक डक खोदर देख्यो तो बीके मायने छोरो। वो ले जार बोल्यो, भाई आपां ने नी भगवान टूठ्यो है, आपां ने तो आपां निपूतरा हा, अर आपां ने तो भगवान टूठ दियो भाई, कोई बात कोनी नी। आछो बीको पालन पोषण करियो, लाड कोड घणा ही करिया, नाम करियो कुम्हारी के बेटो जाम्यो, कुम्हारी को बेटो जाम्यो भाई। इयां करते करते भाई वो बेटो जवान हो गयो। तो इन्ने बिने जय जना वो बातां सुण ले, बातां सुण ले जब यां सुणे, अभी आपके भी कुम्हार कुम्हारी की तो बातां सुण ले, अर बा भी राजा वाली बात सुण ले, बे टाबर सारा मिलेड़ा बात तो करे ही है। तो आपके बाप कने गयो, बोले, बाप मने नी एक काठ को घोड़ो बणा के दे। काठ को घोड़ो लेके आपको पिणघट पर गयो। वो कहे, छे, छे, पी मेरा घोड़ा, काठ का घोड़ा पाणी। बे पणियारे हंसे, काठ को घोड़ो कदी पाणी पियो हो के? कहे, बावळो एड़ो। बोले, बावळो कियां हूँ? काठ को घोड़ो पाणी के, बांदरी का भाटो जलम जाए जन काठ को घोड़ो पाणी कोनी पी सके के? कहे। वो अत्ती बात और सुण्यायो, और सुण्यायो जन बिने ध्यान लाग्यो के देख, आ अत्तो वरदान और मांग्यो मेरी माँ के, एक बेटो और 78 पोता पाऊं। बोली, के करसी? बोली, की करूं भलाई, मने 78 एडा के एडा घड़िया घड़ दे गे, अर बे मने मेरे बे दे दे मने, मैं तो बाऊं खेलस्यूं। ले एक लोटड़ी के मां पाणी ले गयो और बे 78 करवा घाल झोले में ले गयो। बन हो भी बन में जार बैठ गयो। हिंडो हिंडण गई, बोळ सारी छोरियां गई, सारी जको घणी जाणी 78 छोरियां हिंडो हिंडण जाए। तिस लागी जना के ओ रे आपां तो नी आई बोळी, चालती चालती आपां तो आई बोळी दूर। अर तिस लागी आपणो घर तो कोन ले जाए के कराए। बोली, ए देख बीकन दे कोरा कोरा छोटा छोटा मटकी दे पड़े कुलिया सा भरेड़ा पाणी का, आपां बो पी ल्यां। बोली, पाणी तो मैं प्या दूं, पण एक शर्त पर प्याऊं। बोली, के शर्त है? तेरी मैं शर्त ही पूरी कर द्यां, पण तू म्हाने पाणी प्या दे, फिर म्हाने घरे जाण दे। बोली, ओए, कोन मैं थाने की कोनी, घरे तेरा जाइयो भलाई। बे भाई 78 कलिसिया भरेड़ा बिन 78 कुलड़िया हा, एक एक जणी पीती गई, अर बीके बार कर एक एक गड़को लगाती गई। एक 78 सा का बीको ब्याह हो गयो, फेरी दे दी जना। अबे छोरियां ब्याहण सारी, छोटी छोटी छोरियां बटाड़ी ब्याहण सारी होई जने एक हूँ दूसरे रिश्तो करने भी जावे। रिश्ता ही कोनी वे, सावो ही कोनी निकले भाई। बामण ने पूछां जना बे सावो कोनी काढे, आगे जा तो रिश्तो कोनी मिले, बात की है के? जोणो कणो सारे के छोरी को ब्याह उड़े। वो फलाणे कुम्हार वालो छोरो बैठो, एडा केडा कुलिया लेड़ा पाणी का, अर म्हाने जोर की तिस लागेड़ी ही। तो म्हाने बढ़िया कह्यो, पाणी तो थे पीती जाओ और मेरे बार कर फेरी देती जाओ। तो मैं वो पाणी पीती गई और बीके बार कर फेरी मैं देती गई। अब वो म्हारे ब्याह है कि सावो है, वो म्हाने ध्यान कोनी, वो पाणी मैं तो तिस मरती पी ली। एक गयो, दो गया, सारा ही गया। भेळा भाई, थारो छोरो नी जो म्हारी छोरी सागे ब्याह कर लियो, थारो छोरो म्हारी छोरी सागे ब्याह कर लियो। छोरो आयो आतण घूमतो घूमतो घरे, मने ब्याह करणो 78 सागे। तो भाई वे सगळी जो कोई धन है दायजो जो आपकी छोरियां ने दे वो दे दे के तो भीर कर दी। बे 78 ही जा 78 बेटा हो गया, बी बांदरी मांग्यो एक बेटो और 78 पोता, जो बांगे 78 पोता हो गया। बोले, भाई नामकरण करस्यूं ने जब मैं पूरो नगर ही जिमास्यूं। दूसरे दिन ऐलान दियो, आ गया सारा ही, सारा ही आ गया, सारा ही जिम लिया। बोले, सारी आगी के? अब तो सारा आ गया के? बोले, नहीं कोनी आया, एक कमी है। बोले, किसी कमी है? बोले, राजा घरे एक बांदरी है। के एक राजा घरे बांदरी है, बी बांदरी ने कोनी ल्याया। बोले, बांदरी खातर के, बांदरी ने तो किता ते तू म्हां सागे घाल दे, बठे ही घाल दे, किंगा गाबा पाड़सी के नूरिया हूँ, अर कुण बिने ल्यासी के बठे म्हां सागे घाल दे। बोले, ना, बा मेरे घरे आसी र, घरे आसी र बिने मैं जिमास्यूं, थारे ने दक्षिणा देस्यूं, बिने सागे दक्षिणा देस्यूं। तो भाई बीके खातर बने रथ भेज्यो, रथ भेज्यो और बीके रस्ते का मायने फूल बिछाया। रथ ने उतरियो नी, भई अठे मेरी माँ उतारसी, बठे पग पग आपके फूल बिछा दिया। फूल बिछाया जन बे राण्या बैठी देखे, आपणे तो स्वागत ही कोनी कर्यो, इसो ही तो राजा वो बांदरी ब्याह के ल्यायो, और ओ छोरी राजा ही बावळो जो बांदरी खातर कित्ती स्वागत करे। ल्या के बी ऊंचे आसन पर बांदरी ने बिठा दी। बोले सगळी आवे बे, बोले मेरी माँ ने, नी तो मेरी माँ का मांगेड़ा एक बेटो और 78 पोता, तो ये मेरी माँ ने ये पोता देणा ही। इन्नो तो बिन बांदरी ने बिठावे बी आसन पर, इन्नो वो छोरो बीके कन्ने खड़्यो रहे, सामी खड़्यो रहे, खड़्यो रहे तो बांदरी का हांचल झर के झर दे बी छोरा कुम्हार आले बेटे के मूंछा में पड़ गया। मूंछा में पड़ गया नी, जब सारी राजा जन सगळा नी प्रजा ध्यान लाग्यो भई ओ बांदरी को बेटो है। के बांदरी बैसाख नावे, राजा जी स्यूं पहली नाऊं, सुआ फेर के तड़के नाऊं, राजा सो भरतार पाऊं, एक बेटो और 78 पोता पाऊं। तो देखो बैसाख नाई, सच्चे मन ऊं बा बांदरी बैसाख नाई नी तो कत्ता ही बिचाले बिघन घल्या, पण बे बिघना ने ही पार करके अच्छा आखिरी में पर्दा उघड़ गया। पर्दा उघाड़न आलो ऊपरलो है। तो देख लो, भगवान ने पर्दा उघाड़ना होवे तो उघाड़ दे, ढकना होवे तो ढक दे, पण बीका पर्दा उघाड़ना हा। के बांदरी कह्यो, बांदरी बैसाख नाऊं, राजा जी हूँ पहली नाऊं, सुआ फेर के तड़के नाऊं, राजा सो भरतार पाऊं, एक बेटो 78 पोता पाऊं, तो बांदरी ने बे मिल गया। हे महाराज, बी बांदरी ने इंछा पूरी करी ने बिसी सारा की करी, कहता ने सुनता ने हुंकारो देणी आगी, सारा की करी महाराज।